छत्तीसगढ़िया भाई लोग को मैं मारेगा आज। कुछ बोलना है का डायलॉग? आते बाहर ना अपन पोजी। असली फाइटिंग अभी चालू नहीं है, मुड़ी कान ला बचा लेना। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं अभी हवं राजनांदगांव के मनगटा जंगल में, आप मन देख सकत हव। और संगवारी, आज जो है बहुत ही सुंदर देशभक्ति गाना के शूटिंग चलत हे, जेन म बहुत से बड़े-बड़े क्रिएटर मन आए हुए हवंय, जैसे कि हमर मोर मितान भैया और विनोद वर्मा और एसके गजपाल भाई, ये सब मन के एल्बम सॉन्ग के 15 अगस्त जो आने वाले, ओकर बर देशभक्ति गाना के शूटिंग हो जात हे। आप मन देख सकत हव, ये यहाँ पास शूटिंग होथे मनगटा जंगल के पास। और कैसे का का शूटिंग होथे, कैसे कैसे होथे, आप मन बने रहो वीडियो में। एक्शन। हाँ। हाँ। कुछ बोलना है का डायलॉग? आते बाहर ना अपन पोजीशन ला पथरा में लेना है कि आगे तीन आतंकवादी खड़े हैं। अउ फड़ा फड़ा पर अपन पोजीशन ला देख लो, मैं कोई देख लो, बता जा, बता, बता, रो लो। सोनू, सामने से लगा। वाइड हाव। सुनो, सुनो, मतलब अपन पत्थर पहले से चूज कर लो। और ना। ए भाई, ए यार, तुम डायरेक्टर के पास रहो भाई अभी। बांधो ना यार, सर पे यार, कोबरा का बांधो और तुम ना इसे बांधो ना यार। ऐसे कर देना, खड़े हो जाए एकदम स्टैंड। और ऐसे कर देना, बगर जाना चारों मुड़ा से। जितना चटरा में अपन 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 पत्थर चूज कर लो। पोजीशन का अपन अपन जैसे लाइन रहू नहीं। अपन अपन पोजीशन जैसे लाइन हाउ। कैमरा मार के देख पूरा। कैमरा मार के देख। अपन अपन चूज करके रख ले पोजीशन। ये तो बड़े जान मत। ये तो बड़े वाले। चलो पहले। मोर पत्थर है। हाँ, फर्स्ट प्रैक्टिस करो। रेडी? जबरदस्त। कमांडो मन ध्यान दो, ऐसन कर ही मतलब रुकना है, ऐसन कर ही मतलब पकड़ना है। भाई, सुनो विनोद भाई, ओ विनोद भाई, विनोद, सुनो ना विनोद, विनोद, असली फाइटिंग अभी चालू नहीं है, मुड़ी कान ला बचा लेना। गोली चलाओ, आगू में आतंकवादी है। गोली चलाओ, फिर छिपो घलो। बच्चो फिर, मतलब, ये भी करो, राउंड भी दो, बच्चो घलो। बच्चो घलो। छुट्टी होई, छुट्टी। हाँ। Good, good. अपने पोजीशन में, अपने पोजीशन में आओ। कोई कुछ मत बोले, एक जन बोले। डटे रहूं सीमा मा मैं, हाँ, ओकर गान में। एक मैं करूं कि ये करूं? मैं, मैं, मैं। एक, एक, एक। तोप चले मोर छाती मा। सुन ना, ओकर मन के में लगा दे। डटे रहूं मोर छाती में, हमन। तुमन करू ना भाई, कोरस पार्ट में। एकर जस्ट बोले के बाद में ना, यहाँ से जितना भी है गाने सब कोई करू। ए, पीछे वाला एक भी रहो। डटे रहूं सीमा में, चाहे तोप चले मोर छाती में। एक बार करके देख लेते हैं। तुम दोनों गोटिया काय की जाना। एक लगा ले। तोप चले छाती में। तोप चले मोर छाती में पूरा हवे। ये मन तो आए बाय करवा। सेम गाना तोरो रही ना। चलो भाई। रेडी? दुनिया कुछ भी बोले। भाई, अपना लेने को। नहीं, नहीं, तो तीनों अलग है, तीनों कट गए। एक बार बात सुन लो। गजपाल को। हाँ, ऐसे, ऐसे। डबल हवे ना, त एक ठन दूसरा ल देबो। वो यहाँ दी। मितान ल देबो। वो मितान का ही लास्ट के। सब ला मिलही, सब ला मिलही। ए, पीछे। रेडी। गजपाल थोड़ा सीना तान के। सीना तान के यार, जवान है तू। जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया भाई लोग को मैं मारेगा, छत्तीसगढ़िया। चलो, पिस्तौल ला दे दे। चल आ जा। ठोक डालेगा। ये जगह होना है शूटिंग हमर। चलो, क्षमा प्रार्थी। आ गया आतंकवादी। आ गया आतंकवादी। ए, क्या कर रहे हो भाई? Welcome to my new blogger. जोहार। आप डायरेक्टर का दिमाग लगाओ। आतंकवादी मन मोला अभी कोई ब्लॉगिंग नहीं करेगा। सब ले सुनो मोला। टीम बनाओ। का जबरदस्त लोकेशन है, देख सकत हो संगवारी हो। कौन मेर मारना है? बल्कि मारबो ना जी। मारेंगे भाई। हाँ भाई, मार देंगे, मारेंगे भाई, मारेंगे। भाई, बिल्कुल मारेंगे। ये है एक बंदूक, कोड़ा मारेंगे, तीन कोड़ा मार के एक गिनेंगे। हाँ, और मैं इसमें बीड़ी जलाऊंगा, बीड़ी। ये है डिजिटल लाइटर। लाइटर। दिखता नहीं है। माना कि क्या मैक्स वाले हम लोग। हाँ। मोर भारत के शान तिरंगा ला जुरमिल फहराबो जी, हाँ जुरमिल फहराबो जी, हाँ जुरमिल फहराबो जी। हिंदू भाई, रुक, फिर से रुक जा भाई, कैमरामैन।